नाज़रीन, नवाब वली मोहम्मद नेशनल हाईवे ते एक अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। GNP रिपोर्टर ख़ालिद लाखो जी रिपोर्ट मूजिब अफ़सोसनाक वाक़ियो जेको ही आयो आहे वलीमंद शहर जे नेशनल हाईवे जे मस्ती खोही मोड़ वटि काज़ी अहमद खां मोरो वेंदड़ तेज़ रफ़्तार वाइट कलर की वीगो गाड़ी जो मोटरसाइकिल के टक्कर, जंहिंजे नतीजे में मोटरसाइकिल सवार नौजवान सुहेल माछी सख्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे ॻणती जोगी हालत में इस्पताल न्यू वियो, जिथे नौजवान सुहेल माछी ज़ख़्मनि जा सूर न सहंदे नौजवान फोत थी वियो। जॾहिं त टक्कर हणंदड़ वीगो गाड़ी फरार थी वई, जॾहिं त फोत थियल नौजवान ॻोठ कोटाई माछी जो रहवासी हुयो। अहिड़ो इतलाउ मिलंदे ई घर में कोराम मची वियो। नाज़रीन, तव्हांखे अफ़सोसनाक वाक़े खां आगाह कयूं पिया। ख़ालिद लाखो जी रिपोर्ट मूजिब नवाब वलीमंद शहर जे नेशनल हाईवे मस्ती खोही मोड़ वटि काज़ी अहमद खां मोरो वेंदड़ तेज़ रफ़्तार वाइट कलर की वीगो गाड़ी जो टक्कर मोटरसाइकिल सवार नौजवान सुहेल माछी फोत थी वियो आहे।